ये है दुबई में ट्रेन, तेल वाला टैंकर लेके जाता। पहले हमने कहना जानता नहीं है कि दुबई में ट्रेन बाड़ी सन, लेकिन दुबई में ट्रेन व्रेन सब बा, सब तेल वाला टैंकर है। तनी दूर बा ज़्यादा, यही से साफ लौकत नहीं है। ठीक बा, एमें दोनों ओर इंजन लगावल बड़ा सन, आगे पीछे दोनों ओर। देखा हो दल चल गए ढेर डब्बा पका हो। हाँ कितना लंबा बा, बहुत लंबा बा। वो देखो एलओयू से लेके और अभी तो कम से कम 100 डब्बा बा।